साइंसदाननि हिकु अहिड़ो एंज़ाइम दरियाफ़्त कयो आहे जेको हवा खे बिजलीअ में तब्दील करे थो, जंहिंसां इम्कानी तौर ते साफ़ तवानाई जा अणखुट ज़रिया पैदा थी सघनि था। ऑस्ट्रेलिया जी मेलबर्न शहर जे मोनाश यूनिवर्सिटी जी हिकु टीम खे ख़बर पई त हिकु आम मिटीअ जे बैक्टीरियम मां हाइड्रोजन इस्तेमाल कंदड़ एंज़ाइम आम हवा खे तवानाई जे ज़रिए तौर ते इस्तेमाल कंदे बिजलीअ जो करंट ठाहिण जोॻो आहे। मोनाश यूनिवर्सिटी जी बायोमेडिसिन डिस्कवरी इंस्टीट्यूट जे प्रोफेसर क्रिस ग्रेनिंग चयो आहे त असां कुझु वक़्त खां ॼाणियूं था त बैक्टीरिया हवा में मौजूद ट्रेस हाइड्रोजन खे तवानाई जे ज़रिए जे तौर ते इस्तेमाल करे सघनि था त जीअं खेनि वाध वेझ ऐं जेरे रहण में मदद मिले। इन्हनि में एंटार्कटिक जी मिटी, बरंदड़ जबल या आतिश फिशां जा खॾा या खूह ऐं समुंड जी ऊन्हाई शामिल आहिनि, पर असांखे हेल ताईं इहा ख़बर न हुई त हू इहो कीअं कनि था। इहा दरियाफ़्त हिकु मक़ाले में तफ़सील सां लिखी वई आहे, जंहिंजो अनवान माहौल में हाइड्रोजन सां बैक्टीरियल तवानाई कढण जो स्ट्रक्चरल बुनियाद हो ऐं इहा नेचर रिसाले में छपी आहे। मुहक़िक़नि मूजिबि हुक नाले एंज़ाइम हैरानी जोगी हद ताईं मज़बूत साबित थियो ऐं रुगो हवा मां तवानाई पैदा करण लाइ असराइतो साबित थियो आहे। ॿियनि एंज़ाइम्स ऐं कीमियाई कैटलेट्स जे उबतड़ ही हाइड्रोजन खे माहौलियाती सतह खां बि घटि दर्जे ते इस्तेमाल करे थो। तजुर्बनि मां इहा ॻाल्हि साम्हूं आई आहे त प्यूरिफाइड हिकु डिघे वक़्त ताईं 80 डिग्री सेंटीग्रेड गर्मी पद में महफ़ूज़ करे रखणु मुमकिन आहे ऐं उन जी तवानाई पैदा करण जी ताक़त बि न विञाइबी। हिन कुदरती बैटरी या एंज़ाइम हुक जी शुरूआती इस्तेमाल में हवा सां हलंदड़ नंढड़ियूं शयूं शामिल आहिनि, जेके शमसी तवानाई सां हलंदड़ औज़ारनि जे मुतबादिल तौरु कमु कनि थियूं। सभ खां पहिरियों मक़सदु हुक जी पैदावार खे वधाइण आहे त जीअं हिन खे वॾे पैमाने ते असराइते तरीक़े सां इस्तेमाल करे सघिजे। डॉक्टर ग्रंटर चयो आहे त हिकु भेरो जॾहिं असां जझे मिक़दार में हुक पैदा करे वठंदासीं त साफ़ तवानाई पैदा करण जी का हद न हूंदी।